जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा मा आगू बढ़थन। बात करबो बिलासपुर जिला के। भारतीय जनता पार्टी के अनुसूचित जाति मोर्चा द्वारा एक दिवसीय धरना प्रदर्शन करे गइस, जेमा संगठन के कहना हे कि प्रतिवर्ष गुरु घासीदास बाबा के नाव मा अनुसूचित वर्ग के लोगन ला राज्य पुरस्कार ले अलंकृत करे जावत रहिस हे, जो कि अब तक ए बछर नइ करे गे हे। अइसे करके बाबा गुरु घासीदास के अनुयायी मन ला अपमानित करे गे हे। एखर कहना हे कि अगर ए बछर राज्य पुरस्कार ले अलंकृत नइ करे जाही, त अनुसूचित मोर्चा ह उग्र आंदोलन करही। भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाति मोर्चा के द्वारा आज धरना, एक दिवसीय धरना का आयोजन किया गया है। यह धरना का मूल उद्देश्य अनुसूचित जाति वर्ग के हमारे परम पूज्य गुरु घासीदास बाबा के नाम से अलंकृत किए जाते थे, पुरस्कार दिए जाते थे, पर छत्तीसगढ़ गवर्नमेंट के द्वारा नहीं दिया गया है। इस उद्देश्य को लेकर हम आज एक दिवसीय धरना दिए हैं कि वो शीघ्र अलंकृत है, पुरस्कृत करें। इस उद्देश्य से आज राज्यपाल को हमारे द्वारा जो है, अनुसूचित जाति वर्ग के द्वारा जो है, छत्तीसगढ़ अलग राज्य बनने के बाद राज्य स्थापना दिवस के अवसर पर छत्तीसगढ़ के विभिन्न महापुरुषों के नाम पर, संतों के नाम पर राज्य अलंकरण पुरस्कार दिया जाता है। इस वर्ष के अलंकरण समारोह में गुरु घासीदास जी के नाम पर किसी को भी सम्मानित नहीं किया गया। गुरु घासीदास जी के नाम पर दिया जाने वाला अलंकरण इस बार घोषित नहीं करने से संत गुरु घासीदास बाबा, जिन्हें हम संत शिरोमणि भी कहते हैं, संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा के अनुयायी, जो किसी जाति से परे संपूर्ण छत्तीसगढ़ के मार्गदर्शक हैं, प्रेरणा स्रोत हैं, उनको अपमानित करने का काम राज्य की कांग्रेस सरकार ने किया है। राज्य सरकार ने अभी तक इस बारे में कुछ भी नहीं कहा है, लेकिन हमारा ये कहना है कि 1 नवंबर को बाकी लोगों के नाम का अलंकरण पुरस्कार दिया गया, तो उसी दिन ही घासीदास बाबा जी के नाम का भी अलंकरण पुरस्कार घोषित किया जाना चाहिए था। ये हमारी मांग है और ऐसा न करके राज्य सरकार ने छत्तीसगढ़ की आम जनता का अपमान किया है, गुरु घासीदास बाबा जी का अपमान किया।